Don, don, don. हमन तीन झन हन। तुमन तो तीन झन हो यार। हमन दू झन हन। नहीं, ढाई झन हो। तो मोर तो डौकीच नहीं है यार। आगे ना सेटिंग। सेटिंग? मोर कहाँ ले सेटिंग आगे? बता दूँ ना बोला। का हरे, ले तो बता तो। अउ का पूछत रहो, तेला बता। का पूछत रहो? का पूछत रहो? एक, दो, तीन, चार, पाँच। ये देख, ये देख, हाथ बहुत ये देख। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के गाड़ा गाड़ा अभिनंदन है। काबर कि आज मैं नहाए नहीं हो संगवारी हो, और मैं नहाए जैसे दिखत हो तो नहीं दिखत हो, तेला आप मन कमेंट करके बताऊ। और बाकी संगवारी हो, आज के वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है। जैसे कि आप मन देख सकते हो, हमार घर के मंझला दाऊ डागेश भाई फाइनली संगवारी हो, कुछ कहत रहूंगा। फाइनली संगवारी हो, कुछ तो बात है आज ये। ओ, विकट कुछ दिखत है। This is the end. तो संगवारी हो, आज मैं मस्त एक नंबर आइडिया मंगा हूँ। देखो संगवारी हो, ये कैसे दिखत, कमेंट करके बताहू। ये ना मन हा बहुत तेल टीना ढारे बर कथे ना, तेखर बर मंगाए हवं। अउ कुछ कहना चाहत हते हैं? अउ एकर रिसाए वाला वीडियो डालहूँ संगवारी हो, इमे अभी देखू कैसे रिसाए रिहिस ते हा। अउ ते बना दी का वीडियो सही में? पागल आदमी, पागल जैसे मैं बना हो बुझबे। अरे संगवारी हो, मस्त वाला साड़ी मंगा है, जेकर अभी वीडियो बनाते मन हा। सावन बर हरा साड़ी। अपन अपन पति ह चूड़ी लेके देथे कि सावन में, लेकिन हमार ये तो साड़ी घलो नहीं दे। साड़ी अभी रिटर्न जाही। सब ला देथे, लेकिन रिटर्न करवा देथे कुछ समय के लिए। चला। चलो। बताना जरूरी है। हाँ, जरूरी है। चलो, पैसा बचत करना है तो। क्या है ना संगवारी हो, ये चीज देखा ना। काय हो? गरीब आदमी छूटथे तक खाथो मैं। हाँ। एकर सेती पेट ला मार के हाँ। काकरो शौक ला पूरा नहीं कर सकते। ब्लॉग तो बनत, लेकिन अपलोड शायदे हो पाही, तइसे लगथे यार, काबर कि वाईफाई नहीं है, अब बिना नेट के नहीं चले। अब मोरो नेट के कमी हवय, बहुत बड़ पकड़बे कैमरा ला, नहीं पकड़े लगे। हैं? नहीं पकड़े लगे। हाँ रे, दू दू झन मालिक हवय। चलो। देखो संगवारी हो, वीडियो कैसे बनथे। चलो बे। चालू करो। का का बोलबे, तेला पहली बता दे। साड़ी मंगा हो सावन भर करके बोलूं, हरा साड़ी। बस। हैं? दिखा तो खोल के की हूँ। मुँह देखी नहीं होगी। चलो। रेडी, स्टेडी, गो। तो संगवारी हो, मैं साड़ी मंगा हूँ मीशो से, हरा साड़ी सावन के लिए। देखो ऐसे मस्त है साड़ी है। अरे मेंढा ला दिखाए छोड़ के तुमन हंते धंते लगतो यार। घूम के पूरा। वाओ, एक नंबर दिखत भाई, कतना करे? ए बहुत कम के हरे संगवारी हो। तबो ले 400। 400। तबो ले 400? ओ, ऐसा बात है। ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। कहाँ तरिस भाभी? डौकी है फदामा के। अब ती फदामा नहीं है? तो मोर तो डौकीच नहीं है यार। आगे ना सेटिंग। सेटिंग? मोर कहाँ ले सेटिंग आगे? बता दूँ ना बोला। का हरे, ले तो बता तो। वो डालबे वीडियो ना। नहीं डालो, का डालो? तबे। हमार तो सेटिंग ही नहीं है ना। पारो। पारो? हाँ। पारो? आगी बारो, वो तो ऐसने वीडियो में कुछ भी बना देता ना मना। Just comedy. हवे, हवे, हवे। हवे, हवे, हवे। नहीं है यार, एक आध हम खोज दूँ यार। एक धोखा दिया, फिर आए। एकर बहिनी हवय, एकर बहिनी हवय, लेकिन ओकर सेटिंग हवय। तीन, तीन। तोरो बहिनी हवय, लेकिन ओकर सेटिंग हवय। तो तोर सेटिंग नहीं है का? बिना नहीं है यार, नहीं है। तीन झन संगवारी, एक झन ब्रेकअप होइस। वाह दे, तीन झन? कहाँ तीन? फिर आइस, फिर गए, वाह। फिर है, तीसरा है। कहाँ के झन लाड़ रहते हैं वो? कहाँ के? तीसरा। मैं सीधवा आदमी, तुमन बताओ, मोर शकल देख के लगथे कोई पट जाही मोर से? कुछ भी मतलब, शकल देख, शकल मत देख, समझ गए? ए भगवान। चल बोरी धर। काला खावत हस, आय? दिन भर खावत रहथस गोबर गोबर। भाई खवावत रहिथे, दिन भर खावत रहिथे। क्या? बोरी खोल ना यार। खवात हूँ तबे तो इतना मोटा गे हवस, टिनटिन ले। है ना? है ना? का? काय? तोला थीन कहात हूँ यार। मैं आदेला कहात हूँ। चल जल्दी सोसाइटी जाना है संगवारी हो, वहाँ सोसाइटी जावत है, वीडियो वगैरह बन गे। के बोरी के धान आथे हमार मन के? तुम्हर मन के के किलो आथे? 20। 20 किलो, इखर 20 किलो अउ हमर 35 किलो संगवारी हो। तीन झन हो। हमन तीन झन हन। तहू मन तो तीन झन हो यार। हमन दू झन हन। नहीं, ढाई झन हो। के झन हो? अभी नाम नहीं जुड़े ना। ढाई झन। तुमन ढाई। कितना साल में छूटथे लइका मन के? एक साल में, साल भर नहीं लगे। त साल भर नहीं लगे? ऐसे का? आधार कार्ड बन जाता। वाह, एक नंबर। 6 महीना में तो आधार कार्ड बन जाथे। काय? डॉगी? डॉगी? क्या हुआ डॉगी? काय के तो किन्नी? वीएन में हो। हैं? नहीं? हैं? हैं? ते किन्नी के बने? हैं? मोला, देख, मोला मेरे को ना अपने नाम से कोई वो डिफरेंस पसंद नहीं है। तो मेरे छोटी साहू ब्लॉगर। ए दे। ओए। बहुत मार। चल जल्दी बंद हो जाएगी। किस में जाएंगे? किस में जाएंगे गाइस? ओए। कहाँ मैं जब मैं कहाँ जाना? चल ना, लेट हो सही में, चल। चलो ना, गेट वेट खोलो। अब स्कूटी हमारा निकलेगा गाइस। चलो, चलो संगवारी हो, सोसाइटी चलते हैं। तो गाड़ी चलाते समय मोबाइल का प्रयोग नहीं करना चाहिए संगवारी हो, तो इसलिए हम बंद कर रहे हैं मोबाइल को। और ये देखो, और ये देखो, सोसाइटी आ गया। चल तो के किलो हस? गाड़ी खा दो। गाड़ी खा जाबे। इथन संगवारी हो, सब कोई कतना कतना किलोग्राम, कतना किलो हस जी? बाहरी में इसने लात नहीं है करती। कतना किलो हस जी? ते यहाँ? मैं खाना नहीं खाऊं अभी, पहली बात। खाना तो महूं नहीं खाऊं दूसरैया। हम दुकान तो खात हवस यार, काबर झूठ बोलथस? दूसरैया कहाँ खाहूं मैं यहाँ? तो काला खात रहे? 11:30 बजे हमन खुद एक सरिया खान, पूछ, आधे ला 12 बज गे रिहिस हवय। तो कौन तो खात बरी नहीं है कि? यही के हो बरी नहीं है कि? 48 किलो। चल चक तो एक घाव यार। वाह। ओ। सब पंपट में। वीडियो में आहे, मारे ते। कदे कर मारे होते यार? देख कैसे मारथे, देख। अब मारथे संगवारी तो मैं नहीं मारूं। मैं आगू नहीं मारूं, आगू नहीं मारथे। संगवारी मन खुद जाना। झगड़ा वहां देकर सन होथे, चुंदी आथे मोला। चल तो बैठ। ये देख, ये देख, हाथ बहुत ये देख। वाह, 50 किलो, आधा कुंटल। आधा कुंटल। आधा कुंटल हो गई। ये। पागल। मारथस? मैं तो मारे का, तहूँ मुंह बोल ले। ये कर लेता हूँ मैं। ये, ये, ये। अउ का पूछत रहो, तेला बता। का पूछत रहो? का पूछत रहो? एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ऑर्डर कर। अउ का बोले ओकर बाद? का हो गे? का हो गे? कल जुआर संगवारी हो, कल जुआर, परसों रे का? मोर बंदी संगवारी रिसाए रहो ना तो साड़ी ऑर्डर करो कि सब नहीं खरीदे। कैसे रिसाए रे? चल एक घाव ट्रेनिंग, चल, चल एक घाव। कैसे रिसाए रे? दिखने वाला, चल एक घाव रिसान यार। लेना, लेना। चल ना। अपन चमकाइस ते होशियारी मारत हे। लेकिन त कैसे रिसा रे, रिसाना? अंदर इतनी चमक रोवत रहे हस। वहाँ पोंगा। फिर आप रिसान। त नहीं, ये तो बेचारी पोंगा हो गई। मैं का करी डारे हो? कैसे हो गया? एला मैं देखे रहूं। तोर आदमी कहाँ चले गए यार? नागपुर। भाई, मैं ये चले गए का, का हल्दी और दीदी कहाँ जाथे नहीं? महादेव के यात्रा में तीरथ जाथे का? तीरथ धाम। चल जाबो का हमन तीरथ धाम? हैं? पागल है ना। नंबर 1। अउ भिक्षा मांगे बर तुम्हर घर आबो। करेला कहाँ मिल रही? तब तुमन हमला भिक्षा दू नहीं, तब हमन रियल संत बनबो। पहले ते हाँ, ऑर्डर कर। ऑर्डर? ऑर्डर कर। तो दिखाओ ना, तो कतेला ऑर्डर करना है? 500 के अंदर में रहना चाहिए। संगवारी हो, 300 के 400 करे, 400 से 500 तक के करे हो। त एमन का करथे, 500 से ऊपर ला देखत हवय, 500 के अंदर में देखो। अउ एखर रिहिस हवय 500 के अंदर में, कमीशन तो नहीं हो ते not of stock cut रही चार है, चार। कमीशन चार है। चार है। चार ही। 4% में बहुत कम बनी, लेकिन, है ना? में आगे ना, खाना पीना कल से बनाना है। ठीक, ठीक, ठीक। ओके। एक दिन ते बनाबे, एक दिन वो बनाही, ते बनाबे। ओके, ठीक है, डन। ठेंगल डन करत हस, 9 बजे, 10 बजे उठथो, होशियारी मारथो। तो हमन 10 बजे के बाद बना लेबो। तो हमारा भूख हैं? हमन कतको बजे बनाबो, बनाबो कि नहीं बना? हमन तो बोला 8 बजे, 9 बजे रांध के देथन, तइसे हम बोला। लेकिन हमन तो आज 11 बजे खान, 11:30 अउ बजे। हमर आईडी ये ना, वो तो हम बना रहे ना, तुम्हारी गलती है। ठीक है, कोई दिक्कत नहीं है ना, बना देंगे। बने ढंग नहीं है सब्जी बनाई। कोई दिक्कत नहीं है। हाँ यार। पनीर रात हो तो एक अलग लगथे यार स्वाद आता। अब कैसे करूँ? बनाने तो डाले चलो। अच्छा बने रहिस हे। बने तो लगिस हे। मन नहीं आती बनाई अब तो। नहीं लगी। ये सोयाबीन की बड़ी डाले करके थे वो बड़ी है। सोयाबीन की डरी। पता है, मुनगा आलू बड़ी। भाटा। सब्जी है ना, मतलब करिया टाइप से हो जाथे। तहान होना। मेरा रंग के मत बोले कर, ये बड़ी पसंद नहीं आई कि सीधा बोले कर। ओ हे वाला का जकड़ा बड़ी एक नंबर लगथे, वो वाला बड़ी तो एक नंबर मिठाथे कि बोले कर। है नहीं यार? हम एक टेस्ट भी अलग थे सब्जी के। अब ये वाला बड़ी डाल देते, देखना अलग टेस्ट। तो इस तरह से समस्या चलता रहता है गाइस।